सेवई कर खीर बनाए कर आसान अउ पारंपरिक तरीका। ये तरीका ले सेवई कर खीर बनाए ले एकदम सही बनही अउ खाए म भी स्वाद आ जाही। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया अउ माता अन्नपूर्णा के कृपा ले आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म सेवई के खीर ला बनावत हों, जेहा कि संगवारी हो खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। आज संगवारी हो, आप मन ये खीर ला कोई भी उपवास या फिर व्रत म भी बना सकत हव। त चला संगवारी हो, एकदम पारंपरिक तरीका से शुद्ध रूप से सेवई कर खीर ला बनाना शुरू करत हन। त सबले पहले एजा मैं हा 10 से 12 काजू, 10 से 12 बादाम अउ 10 से 12 पिस्ता अउ किशमिश ला लेहे हव, जेला कि मैं हा छोटा-छोटा टुकड़ा म काट लेहत हव। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सबो ड्राई फ्रूट मन कट के तैयार हवे। त अब संगवारी हो, ये सबो ड्राई फ्रूट मन ला भून लेबो। त एजा संगवारी हो, मैं हा गैस म एगो पैन ला चढ़ाए हव। त अब संगवारी हो, एमा डालबो 1 चम्मच घी। अउ घी हा जब बढ़िया ले गरम हो जाही, तब एमा काजू, बादाम अउ पिस्ता ला डालबो। अउ धीमी आंच म संगवारी हो, ये सबो ड्राई फ्रूट्स ला बढ़िया ले रंग चढ़त ले भून लेबो। त संगवारी हो, तेज आंच म आप मन एला मत भूनिहा, नइ त फिर जल जाथे अउ ओकर बाद म स्वाद ह भी बदल जाथे। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, काजू, बादाम, पिस्ता ह भुना गे हवे। त अब एम्हा किशमिश ला डालबो अउ बढ़िया ले 1 मिनट तक साथ म अउ भूनबो। त एजा 1 मिनट हो गे हवे संगवारी हो, त अब सबो ड्राई फ्रूट्स ला निकाल लेबो एगो प्लेट म। त हमर सबो ड्राई फ्रूट्स मन भून के तियार हवे संगवारी हो। त अब संगवारी हो, एहीच पैन म फिर से अब सेवई ला डालबो। त एजा संगवारी हो, मैं हा 60 ग्राम सेवई ला लेहे हव। त अब संगवारी हो, एहू सेवई ला धीमी आंच म लाल होवत ले भूनबो। त संगवारी हो, एजा आप मन ला चलाते रहना है, नहीं त फिर सेवई ह भी जल जाथे। त बराबर मात्रा में संगवारी हो, सबो सेवई ला लाल होवत ले भूनबो। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सेवई ह भी बढ़िया ले भुना गे हवे। त इसने संगवारी हो, आप मन ला भी भून लेना हवे। त अब संगवारी हो, एला उतार लेबो अउ थोड़ा सा चला लेबो। एकर बाद म संगवारी हो, एजा मैं हा एगो कड़ाही ला चढ़ावत हों, अउ ए कड़ाही म थोड़ा सा पानी डालबो। पानी ला बढ़िया ले सबो तरफ फैलाए लेबो। एकर बाद म संगवारी हो, आधा लीटर दूध ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। तब संगवारी हो, ये दूध म बढ़ियन ले उबाल आए देबो। अउ जैसे ही संगवारी हो, दूध म बढ़ियन ले उबाल आ जाही, तब एमा भूंजल सबो सेवई ला डालबो अउ बढ़िया ले सेवई ला दूध म मिलाए लेबो। एकर बाद म संगवारी हो, 10 मिनट बर धीमी आंच म पकाना हवे अउ बीच-बीच म चलाते रहना हवे संगवारी हो, ताकि नीचे म बैठे मत। त 10 मिनट के बाद म आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सेवई ह पक गे हवे। त अब संगवारी हो, एमा 40 ग्राम शक्कर ला डालबो अउ साथ म संगवारी हो, भूनल सबो ड्राई फ्रूट्स ला डालबो। एकर बाद म बढ़िया ले मिलाए लेबो संगवारी हो, फिर 2 मिनट बर अउ चुराबो। त 2 मिनट के बाद म आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सेवई ह बन गे हवे। त अब एम्हा इलायची कर पाउडर ला डालबो। त एजा मैं हा दूगो इलायची ला कूट के डालत हव संगवारी हो। त अब एला 1 मिनट बर अउ पकाबो। एकर बाद म संगवारी हो, गैस ला बंद कर देबो। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर सेवई के खीर ह बन के तैयार हवे। त अब एला गरमा गरम निकाल लेबो संगवारी हो, सर्व करे बर। त संगवारी हो, ये खीर म भरपूर मात्रा में प्रोटीन, विटामिन, कैल्शियम अउ आयरन पाए जाथे, जेहा तुरंत ऊर्जा देथे, कमजोरी ला दूर करथे, वजन बढ़ाए ले मदद करथे अउ लइका सियान मन बर तो पौष्टिक हवे ही, साथ म उपवास रहवइया मन बर तो वरदान हवे। काबर कि शरीर ला, दिमाग ला तुरंत ऊर्जा मिलथे, तेकर ले कोई भी उपवास या व्रत म प्रसादी के रूप में बनाथे अउ खाए जाथे। त संगवारी हो, आप मन ये सेवई के खीर ला एक दिन म 100 से 150 ग्राम तक खाए सकत ह। अउ हमर लइका सियान मन आधा कटोरी लगभग 40 से 60 ग्राम एक दिन म खाए सकत हें। त संगवारी हो, आप मन ला आज के मोर सेवई के खीर कइसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। त संगवारी हो, मिलथन नवा वीडियो म नवा रेसिपी के साथ म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है।